नहमदुहु नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। आज की मखसूस नशिस्त में वरासत, जायदाद व सिम ज़र की तकसीम पर मुख्तसरन कुरान और सुन्नत की रूह से बयान होगा। वरासत के अहकामात बहुत ही वाज़ेह और हसास नौइयत के हैं, इसलिए इसमें एहतियात का अंसर बहुत लाजमी है। सूरह हजर आयत नंबर 23 में फरमान इलाही है, हम तुमको ज़िंदगी बख्शते हैं और हम ही तुमको मौत देते हैं और हम ही सबके वारिस हैं। यानी दायमी वारिस अल्लाह ताला खुद है कि कोई इंसान या कोई और मखलूक नहीं है। जिबली तौर पर हर इंसान का ज़्यादातर रुझान नफ्स मारा की तरफ होता है। माल व ज़र और जायदाद से मोहब्बत और दिन रात उसके हसूल और इकट्ठा करने में कोशा रहता है, लेकिन खाली हाथ बगैर पॉकेट या जेब के कफन में लिपट कर कब्र की अंधेरी 2 गज़ी कोठरी में डालकर मनो मट्टी में दबा दिया जाता है। और बाज़ को कफन और कब्र की काल कोठरी भी नसीब नहीं होती। जिन लोगों में अल्लाह ताला का खौफ होता है वो अपनी ज़िंदगी में ही कुरान और सुन्नत के मुताबिक वरासत तकसीम कर देते हैं ताकि आखिरत में पकड़ ना हो। क्योंकि कुरान पाक में अल्लाह ताला का फरमान है कि वो ज़मीन व आसमान और कायनात का वारिस है। इंसान इस दुनिया में कलील मुद्दत के लिए आर्दी वारिस बनाकर भेजा जाता है ताकि उसका इम्तिहान लिया जा सके कि वो अल्लाह ताला से ज़्यादा मोहब्बत करता है या जायदाद माल व ज़र से मुनसफाना तरीके से उसकी तकसीम करके जाता है या नफ्स अम्मारा का गुलाम बनकर नाइंसाफ़ी का मुर्तकिब होता है। इब्न माजा की हदीस में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जो अपने वारिस को मेरास से महरूम कर देगा तो क़यामत के दिन अल्लाह ताला उसको जन्नत की मेरास से महरूम कर देगा। मज़कूरा हदीस मुबारका में जो कवानीन बना दिए हैं वो अटल हैं और उनकी खिलाफ वर्जी करने वाला अमाल कुफ्रिया का मुर्तकिब होता है। बाज़ औक़ात बाप या माँ अपनी औलाद से नाराज़ हो जाते हैं और वरासत से आग कर देते हैं। ऐसी वसीयत हराम और नाजायज़ है। आगशुदा औलाद बदस्तूर वरासत की हकदार होगी। वरासत की तकसीम के बारे में अल्लाह ताला का फरमान क्या है, बगौर सुनिए और फिक्र कीजिए। सूरह निसा आयत नंबर 11 और 12 में अल्लाह ताला फरमाता है, अल्लाह तुम्हारी औलाद के बारे में तुमको हदायत देता है कि एक लड़के का हिस्सा 2 लड़कियों के हिस्से के बराबर है। और अगर मैयत मरने वाली या मरने वाला की वारिस सिर्फ लड़कियां ही हों, यानी 2 या 2 से ज़्यादा, तो कुल तरके में उसका 2/3 दिया जाएगा। और अगर सिर्फ एक लड़की हो तो उसका हिस्सा निसफ और मैयत के वालिदैन का यानी दोनों में से हर एक का तरके में 6ठा हिस्सा, बशर्ते कि मैयत के औलाद हो। और अगर औलाद ना हो और सिर्फ वालिदैन ही उसके वारिस हों तो 1/3 माँ का हिस्सा होगा। और अगर मैयत के भाई बहन हों तो माँ को 6ठा हिस्सा मिलेगा। ये सब उस वक्त निकाले जाएंगे अगर वसीयत जो मैयत ने की हो पूरी कर दी जाए और इस पर अगर कर्ज हो अदा कर दिया जाए। तुमको मालूम नहीं कि तुम्हारे वालिदैन और तुम्हारी औलाद में से कौन बलिहाज नफ़ा तुम्हारे करीब तर है। ये हिस्से अल्लाह ताला ने मुकर्रर कर दिए हैं और अल्लाह ताला यकीनन सब कुछ जानने वाला और हिकमत वाला है। और तुम्हारी बीवियों ने जो कुछ छोड़ा हो उसका निसफ हिस्सा तुम्हें मिलेगा अगर वो बेऔलाद ना हो, वरना औलाद होने की सूरत में तरके का 1/4 हिस्सा तुम्हारा होगा। अगर वो जो वसीयत उन्होंने की हो पूरी कर दी जाए और कर्ज खा जो उन्होंने छोड़ा हो अदा कर दिया जाए
اور وہ تمہارے ترکے میں سے چوتھائی کی حقدار ہوں گی اگر تم بے اولاد ہو، ورنہ صاحب اولاد ہونے کی صورت میں ان کا حصہ 8واں ہوگا، بعد میں اس کے جو وصیت تم نے کی ہے جو پر پوری کر دی جائے، اور قرض تم نے چھوڑا ہو وہ ادا کر دیا جائے۔ اور اگر وہ مرد یا عورت جس کی میراث تقسیم طلب ہے بے اولاد بھی ہو اور اس کے ماں باپ بھی زندہ نہ ہوں، مگر اس کا ایک بھائی یا ایک بہن موجود ہو، تو بھائی اور بہن ہر ایک کو چھٹا حصہ ملے گا، اور بھائی بہن ایک سے زیادہ ہوں تو کل میراث کے 1/3 میں وہ سب شریک ہوں گے، جبکہ وصیت جو کی گئی ہو پوری کر دی جائے اور قرض جو میت نے چھوڑا ہو ادا کر دیا جائے، بشرطے کہ وہ ضرر رساں نہ ہو۔ یہ اللہ تعالیٰ کا حکم ہے، اور اللہ تعالیٰ دانا و بینا نہایت علم والا بردبار ہے۔ بعض مفسرین کی طرف سے وصیت کرنے والے کو نصیحت کی گئی ہے کہ اگر وہ خوب صاحب حیثیت ہے تو 1/3 مال کی وصیت ایسے لوگوں کے حق میں ضرور کرے جو اس کے قریبی رشتہ داروں میں غریب اور مستحق امداد ہوں، یا پھر کسی دینی مقصد اور ادارے پر خرچ کرنے کی وصیت کرے تاکہ یہ مال آخرت میں اس کی نجات کا سبب بن سکے۔ اگر وہ صاحب حیثیت نہیں، غریب اور مفلس ہے، تو یہ وصیت نہ کرے تاکہ اس کے اہل خانہ مفلسی اور محتاجی سے دوچار نہ ہوں۔ ہمارے معاشرے میں عموماً لڑکی، بیٹی یا بہن ہو کو جائیداد کی وراثت سے محروم رکھا جاتا ہے یا ٹال مٹول سے کام لیا جاتا ہے، ان کا حصہ جہیز کی صورت میں دے دیا گیا ہے۔ یہ سراسر ناانصافی اور کفرانیت ہے، بعض نے تو کفرانیت کی حد کراس کر دی ہے، بیٹی اور بہنوں کی شادی قرآن سے نعوذ باللہ کر دیتے ہیں تاکہ جائیداد کا بٹوارا نہ ہو بلکہ سرداری نمبرداری قائم رہے۔ ابو داؤد، ابن ماجہ اور ترمذی کی حدیث میں آتا ہے کہ سعد بن ربیع رضی اللہ تعالیٰ عنہ جنگ احد میں شہید ہو گئے، اور ان کی 2 بیٹیاں تھیں۔ سعد رضی اللہ تعالیٰ عنہ کے بھائی نے سارے مال پہ قبضہ کر لیا، تو نبی صلی اللہ علیہ وسلم نے ان بچیوں کو ان کے چچا سے قرآن کی روح کے حکم کے مطابق حصہ دلوایا۔ سورہ نساء آیت نمبر 33 میں فرمان الہی ہے، جو مال ماں باپ اور رشتہ دار چھوڑ مریں تو حقداروں میں تقسیم کر دو، کہ ہم نے ہر ایک کے حق دار مقرر کر دیے ہیں، اور جن لوگوں سے تم عہد کر چکے ہو ان کو بھی ان کا حصہ دو، بے شک اللہ تعالیٰ ہر چیز کے سامنے ہے۔ تو وراثت کے سلسلے میں جو بیان میں نے کیا ہے اس میں بہت تدبر کی ضرورت ہے، اور یہ پہلی نشست میں پہلا بیان ہے، اس پہلا حصہ بیان کیا گیا ہے، اور انشاءاللہ تعالی اگلی نشست میں اس کا دوسرا حصہ بیان کیا جائے گا۔ وما علینا الا البلاغ المبین۔